कि न्यू कहने लगा वो रांझा जो मोटा बना हुआ था कि तुम मेरे साथ मजाक करती हो, ऐसा मजाक अच्छा नहीं लगता। अरे मैं किसी के प्यार में, किसी के वियोग में ये फकीरी बाणा धारण किया है, ऐसे नहीं किया। तो न्यू कहण लागी पनियारी कि हमें पता चल गया, हमें पता चल गया कि तू किसी औरत का सताया ओड़ है, औरत के चक्कर में ये फकीरी बाणा धारा है। लेकिन मोटे, न्यू बता, इन पनियारियों के धोरे इस कुएं पे तेरा क्या काम? अरे फकीर को तो भक्ति करनी चाहिए, कहीं धूणा लगाना चाहिए, फिर कुएं पे औरतों के बीच में क्या काम? तो क्या कहती हैं पनियारियां, सुनते हैं इस रागनी के माध्यम से। हे रे कुएं पे लुगाइयां धोरे, यो काम के फकीर का। फिरे सै भकाया मोटे, चौकस किस पीर का, चौकस किस पीर का। फिर कुएं पे लुगाइयां धोरे, कुएं पे लुगाइयां धोरे, काम के फकीर का। फिरे सै भकाया मोटे, चौकस किस पीर का, चौकस किस पीर का। पहली कली के माध्यम से उस रांझे को वो पनियारियां क्या समझाण लागी कि हमें पता चल गया, ये जो तेरी हालत हुई है, एक औरत के चक्कर में हुई है। औरत क्या से क्या कर देती है, सुन ले मोटे। हाँ। बीर का, बीर का भकाया मोटे, घर कुणबे ने त्याग जा, भूख लगे ना प्यास बाबा, सौ सौ कोसां भाग जा। सौ सौ कोसां भाग जा, सौ सौ कोसां भाग जा। बुझण ते, बुझण ते बुझाए कोन्या, काया में बल आग जा, फंसा रहे जाल के मां, जी ने रासा जाग जा। जी ने रासा जाग जा, जी ने रासा जाग जा। फिर लाग जा लपेटा यो जिसके, लाग जा लपेटा यो जिसके, इश्क की जंजीर का। फिरे सै भकाया मोटे, चौकस किस पीर का, चौकस किस पीर का। न्यू कहण लागी पनियारी कि मोटे, हमें ऐसा वैसा मत समझना, हमने नजरों से ही देख के पहचान लिया कि तू किस किस्म का आदमी है, किस किस्म का मोटा है तू। भेष तो तूने फकीरी धार लिया, लेकिन जो तेरी नजर है ना, जो तेरी दिल है, वो तो कहीं और ही है। क्या कहण लागी? देख के, देख के ढंग ढाल तेरा नजरों से पहचान लिया, भगवा बाणा करके पर्दा पाप का क्यों तान लिया? पाप का क्यों तान लिया, पाप का क्यों तान लिया? चाहता ना, चाहता ना, चाहता ना जीना बाबा, मन में मरना ठान लिया, पाणी काटे ओडा मोटे न्यू है तन्ने आण लिया। न्यू है तन्ने आण लिया, न्यू है तन्ने बाबा जी, हमें तो ऐसा लगता है कि तू औरत के चक्कर में बाबा जी बन गया, और हमें ऐसा लगता है कि इस दुनिया में तेरे नाम की कोई भगवान ने औरत ही ना बनाई हो। किस तरह से तीसरी कली में क्या कहने लगी? कैसे? हाँ? दिखे से, दिखे से, दिखे से या तेरे ना की दुनिया उजड़गी, मिलके लुगाई कोई तेरे ते बिछड़गी। तेरे ते बिछड़गी, तेरे ते बिछड़गी। इश्क की, इश्क की, इश्क की या नागण लड़के बिलके में बड़गी, कर लिए पहचान बाबा जे नजरां में चढ़गी। जे नजरां में चढ़गी, जे नजरां में चढ़गी। हेर बात के बिगड़गी या बन के, बात के बिगड़गी या बन के। खेल से तकदीर का, मिले से भकाया मोटे, जो कस के शरीर का, जो कस के शरीर का। हाँ। ओए होए। ओ, क्या कहना उस्ताद जी, हाँ। मुझे तो ऐसा लगता है, एक तो वो रांझा लुगाई का मारा ओड़ था, अरे क्यों बाबा भी लुगाई का मारा ओड़, क्योंकि इतनी फुर्ती वो ही दिखा सके जिसके आशिकी की चोट लगी हो। बिल्कुल। कहते हैं, प्यार करने वाले मरते नहीं, मार दिए जाते हैं। वाह। प्यार करने वाले मरते नहीं, मार दिए जाते हैं। कोई कहता है जला दो इन्हें, और कोई कहता है दफना दो इन्हें, मगर दादा, कोई ये नहीं कहता कि मिला दो इन्हें, मिला दो इन्हें, क्या बात है। मिला दो इन्हें। वाह। दादा के दांत भी टूट गए, ऐसा लग रहा है जैसे रसोई घर के जंगला पाड़ रखा हो। पर आशिकी के चक्कर में मत पड़ो, देखो सांस चढ़ गया, सांस चढ़ गया दादा आपका। आइए अंतिम कली में न्यू कहने लगी कि मुझे ऐसा लगता है बाबा जी, इस दुनिया में तेरे नाम की कोई लुगाई नहीं रही, तेरे नाम की भगवान ने कोई औरत नहीं बनाई। किस तरह से अंतिम कली में दादा लक्ष्मी चंद जी ने क्या तोड़ किया रागनी का। हाँ। बात से, बात से, बात से इंसाफी बाबा उमर से कमावन की, बार बार जिंदगानी बावड़ के ना आवन की, बावड़ के ना आवन की, बावड़ के ना आवन की। आँख से, आँख से कंडीली तेरी मार के गिरावन की, देखे बिना सरता कोन्या टाल कर लखावन की। टाल कर लखावन की, टाल कर लखावन की। फिर गावन की खटक में लखमी, गावन की खटक में लखमी। तेरा झोला होया शरीर का, फिरे से भकाया मोटे, जो कस के शरीर का, जो कस के शरीर का। फिर कुएं पे लुगाइयां धोरे, कुएं पे लुगाइयां धोरे। काम के फकीर का, फिरे से भकाया मोटे, जो कस के शरीर का, जो कस के शरीर का। बहुत बहुत धन्यवाद।